बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। टाइम न्यूज़ जे प्रोग्राम व्यूज़ टाइम में अव्हांखे भलीकार आवां महताब अली नूर। नाज़रीन, गुज़िरियल ॾींहुं ईरान पारां जेका जारियत कई वई ऐं पाकिस्तानी हदुनि अंदरि मिज़ाइल फायर कया विया, जंहिंजे नतीजे में 2 मासूम ॿारड़ा अजर जो शिकार थिया, 3 मासूम ॿारड़ियूं ज़ख़्मी थी पयूं। उन जो पाक फ़ौज पारां भरपूर जवाबु ॾिनो वियो ऐं ईरान जी हदुनि जे अंदरि पाक फ़ौज पारां ऑपरेशन कयो वियो, जंहिंजो नालो ऑपरेशन बर्गसर वरमचार जो नालो ॾिनो वियो आहे इन ऑपरेशन खे। इहो ॿुधाए वञे त पाकिस्तानी दहशतगर्द हुआ जेके दहशतगर्द कार्रवाइनि में मुलविज़ हुआ, उन्हनि ख़िलाफ़ इहा कार्रवाई कई वई, उन्हनि जा ठिकाना तबाह कया विया ऐं 7 जेके घुर्बल दहशतगर्द हुआ उहे इन ऑपरेशन जे नतीजे में मारिजी विया आहिनि। ISPR पारां इन जा तफ़सील बि जारी कया विया, पाक फ़ौज जो तर्जुमान इदारो, ऐं ॿुधायो वियो आहे त इन ऑपरेशन दौरान ड्रोन इस्तेमालु कया विया, मिज़ाइल्स जो इस्तेमालु कयो वियो ऐं ॿियनि ॻरनि हथियारनि जो इस्तेमालु कयो वियो। ऑपरेशन इंटेलिजेंस बेस्ड मालूमात जे बुनियाद ते कयो वियो ऐं इहो ख़ासि ख़्यालु रखियो वियो त आम शहरी जेके आहिनि उन्हनि जी जानियुनि खे कंहिं क़िस्म जो को नुक़सानु न पहुचे। ईरान पारां इन ॻाल्हि जो ख़्यालु बिल्कुलु बि न रखियो वियो हुयो। उनखां पोइ परॾेही वज़ारत पारां तर्जुमान पारां बि बयानु जारी कयो वियो, हिकु भेरो ॿीहर न्यूज़ कॉन्फ्रेंस कई वई, चयो वियो त गुज़िरियल ॾींहुं बि चई चुका हुआसीं त पाकिस्तान पंहिंजे दिफ़ा जी मुकमल सलाहियत बि रखे थो ऐं हक़ बि महफ़ूज़ रखूं था, ऐं इन मामले में जेको कुझु थियो रिएक्शन जेको बि आहे उनजी समूरी ज़िम्मेवारी जेका आहे उहा ईरान ते ई लागू थींदी। हिकु त पाकिस्तान पारां ही हमले जो जवाबु ॾिनो वियो, उनखां पोइ वरी सुभाणे हंगामी इजलास जेको आहे क़ौमी सलामती कमेटी जो उहो तलब कयो वियो आहे। वज़ीर आज़म अनवारुल्लाह काकर डेवोस जो दौरो मुख़्तसर करे अॼु राति ॾे पहुची रहियो आहे। इन अहम इजलास जी सदारत कंदो। इजलास में पाक फ़ौज जा सरबराह ऐं उनखां अलावा इंटेलिजेंस एजेंसीज़ जा सरबराह बि शरीक थींदा। ईरान पाकिस्तान छिकताण सूधो अमन अमान जी मजमूई सूरतहाल ते अहम फ़ैसिला थियण जा इम्कान बि आहिनि ऐं निगरान वज़ीर आज़म वफ़ाक़ी काबीना जो इजलास बि तलब करे वरितो आहे। इन समूरे मामले जे मुख़्तलिफ़ रुखनि ते अॼु इन व्यूज़ टाइम स्पेशल एडिशन में ॻाल्हि ॿोल कंदासीं। सिफ़ारतकारी ऐं डिप्लोमेटिक मामलनि खे सम्झण जी कोशिशि कंदासीं। अॻूणो सफ़ी डॉक्टर जमील अहमद ख़ान साहिबु असां सां गॾु आहिनि ऐं डिफेंस एनालिस्ट आहिनि ब्रिगेडियर रिटायर्ड साद मोहम्मद ख़ान साहिबु, उन्हनि बि असांजी रिक्वेस्ट ते असांखे जॉइन कयो आहे। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहिबु ऐं इदरीस लिकारी साहिबु, डॉक्टर यूब शेख साहिबु असां सां गॾु आहिनि। थैंक यू सो मच, वॾी महिरबानी मां सभिनी जी। डॉक्टर सैयद मोहम्मद खान साहब, आपको भी वेलकम कहते हैं सर। सुन पा रहे हैं आप मुझे? जी बिल्कुल सुन रहा हूँ। थैंक यू सो मच फॉर ज्वाइनिंग सर। ईरान की जानिब से तो हमला किया गया, जारियत की गई, लेकिन आज पाकिस्तान ने जो कार्रवाई की इस पर आपका क्या कहना है सर? इज इट इनफ, मतलब या कुछ और भी होना चाहिए था? देखें, जो ये हमला हुआ मुझे तो इसने बड़ा हैरान और परेशान किया है कि वो बिल्कुल बिला जवाब और नाकाबिल फहम है कि ईरान इस किस्म के हमले में मुलविस हो सकता है। अगर आप मेरे से एक दिन पहले पूछते हैं तो मैं कहता हूँ कि इसका सवाल ही नहीं पैदा होता है। पाकिस्तान और ईरान के बड़े अच्छे ताल्लुकात हैं। पाकिस्तान ने हमेशा कोशिश की है कि ईरान के जो खदशात हैं या उनकी तरफ जो उनके मसाइल हैं उनको कम किया जाए, और पाकिस्तान ने मुकम्मल ताउन दिया था। लेकिन ये बिलाजवाब हमला करने के बाद जिसमें मासूम लोगों की शहादत हुई है, तो पाकिस्तान ने अब इसके ऊपर क्या करता? पाकिस्तान ने मेरे ख्याल में एक मौसर जवाब दिया है। रियासत पाकिस्तान ने एक वो सफारती जो इक़दाम उठाए गए हैं उससे सारे आप वाकिफ हैं कि किस तरह पाकिस्तान ने अब सफारती सतह जो है उसको नीचे लेवल पे ले आए हैं, और बाकी जो उनके साथ ताल्लुकात थे और बाकी जो उनके साथ ताउन चल रहा था उसको उन्होंने आर्जी तौर पे ख़त्म कर दिया है। दूसरा था कि एक मिलिट्री इंस्ट्रूमेंट इस्तेमाल हो, तो जो उसका फौजी इंस्ट्रूमेंट था वो इस्तेमाल हुआ, उस आले को इस्तेमाल किया गया, क्योंकि अगर ये पाकिस्तान न करता तो उससे पाकिस्तान की जो एक रियासत की जो एक साख है वो बड़ी मजरूह होती, हमारी जो आज़ादी है वो मजरूह होती, हमारे जो लोगों की पाकिस्तान की जो रियासत है वो जिम्मेदार है कि हमारी जान और माल की हिफाजत करे। इसलिए तो हम इतने टैक्स देते हैं, इतना पैसा देते हैं कि उसके ऊपर आप एक ऐसा निज़ाम ले आए कि बैरूनी खतरात से हम महफूज रहें। तो अगर ये इक़दाम हम ना उठाते तो फिर तो कोई भी मुल्क पाकिस्तान के ऊपर हमलावर हो सकता था, इधर हमारे लोगों को जो है नुकसान पहुंचाता, हमारी इमदाद को नुकसान पहुंचाता, और उसके बाद हम कुछ नहीं कहते। तो बिल्कुल पाकिस्तान ने मौसर जवाब दिया है, भी ये काफी है। इसके बाद अब ईरान को सोच विचार करनी चाहिए, बॉल उनकी कोर्ट में है, अब करना चाहते हैं।
میرے خیال میں اگر ان کو تھوڑا سا بھی عقل اور فہم ہو تو وہ اس مسائل کو مزید نہ الجھائیں، کیونکہ اس میں نقصان ایران کا ہوگا زیادہ، پاکستان کا کم ہوگا۔ بالکل ٹھیک سر، آپ نے جس طرح فرمایا وہی بات کہ ان ایکسپیکٹڈ قسم کی سنگین غلطی ایران کر بیٹھا۔ ایک طرف عالمی انٹرنیشنل کمیونٹی میں ایک تنہا ملک جو کافی عرصے سے پابندیوں کا بھی شکار ہے، اس نے ایسی غلطی کی کیوں؟ مطلب یہ حملہ کیا کیوں ایران کی جانب سے کیا گیا؟ کیا وجوہات آپ کو سمجھ آتی ہیں سر؟ میرے خیال میں اس کا تو کبھی کبھی ریاستیں ایسے فیصلہ کرتی ہیں کہ اس کے لیے جواز پیدا کرنا بڑا مشکل ہوتا ہے، کہ اگر آپ عام سوچ رکھتے ہیں اور عام فکر رکھتے ہیں اس کا جواز پیدا کرنا بڑا مشکل ہو جیسے اس کے لیے بڑا مشکل ہوگا کہ کیا چیز ان کے ذہن کے اوپر اس وقت حاوی ہو گئی تھی جس کی وجہ سے انہوں نے یہ ایک ایسا قدم اٹھایا جو مجموعی طور پہ ان کے لیے نقصان دہ ہے۔ پاکستان نے ہمیشہ کوشش کی ہے کہ وہ اپنے تعلقات بیلنس رکھے، ایران کو ناراض نہ کیا جائے۔ بڑی سیریس قسم کی پاکستان کی خطرات ہوئے تھے جب گلبشن جاطم جو تھا وہ پکڑا گیا، پاکستان میں داخل ہوتے ہوئے پکڑا گیا، اور وہ کس طرح دہشت گردی میں پاکستان ملوث تھا۔ ایران ایک پولیس اسٹیٹ ہے، ریاست کا بڑا سخت کنٹرول ہے۔ ان کو یہ نہ پتا ہونا کہ گلبشن یادم جو ہے یہ مسلمان نہیں ہے، یہ انڈین نیوی کا جو ہے ایک وہ ہے سرونگ آفیسر ہے، اور ان کا جو کانسولیٹ ہے راہدان میں وہ کس قسم کاموں میں ملوث ہے، تو یہ ان کو میرے خیال میں ہم نے بہت لینئرسی شو کی ہے اور انہوں نے اس کا ناجائز فائدہ اٹھایا ہے۔ ابھی کیا وجوہ ہو سکتی ہے اس کا یہ ہے کہ جو معاملات اس طرح چل رہے ہیں اس طریقے سے، اگر آپ بحیرہ احمر میں دیکھ رہے ہیں کہ کیا حالات ہیں، خلیج میں اگر آپ دیکھیں تو کیا حالات ہیں، امریکہ جو ہے وہ سوچ رہا ہوگا کہ یہ جو راستہ ہے یہ اس کو اور اس کے اتحادیوں کو بڑا نقصان پہنچا رہا ہے، مغربی ممالک کو بھی نقصان پہنچا رہا ہے، اور جو اس کے اتحادی ہیں عرب دنیا میں ان کو بھی نقصان پہنچا رہا ہے، سعودی عرب کو نقصان پہنچائے گا، خلیج کے جو ممالک ہیں ان کو، اس طرح مصر جو ہے وہ بہت بڑا، ان کے لیے سوئز کنال جو ہے ایک بہت بڑا ذریعہ ہے آمدن کا، اس کو جو ہے کمزور کیا جا رہا ہے۔ تو ایران شاید یہ سوچ رہا تھا کہ امریکہ جو ہے وہ ایران کے اوپر حملہ آور نہ ہو جائے، تو انہوں نے اس قسم کے حملے پاکستان کے اوپر، عراق کے اوپر اور شام میں یہ کیے کہ وہ امریکہ کو یہ پیغام پہنچا سکیں کہ ہم یہ نہیں دیکھیں گے کہ کون ہمارا دوست ہے کون ہمارا دشمن ہے، اگر اس کو پھیلایا گیا اور ایران کے اوپر حملہ آور کوئی ہوا تو ہم اس جنگ کو پھیلائیں گے دونوں طرف۔ اور آپ کو پتا ہے کہ اگر یہاں پر حالات سنگین ہو گئے اور جو ایران سوچ رہا ہے کہ وہ اس قسم کے اقدام اٹھائے گا تو اس سے خلیج میں کتنا بدامنی پیدا ہو سکتی ہے، وہ شمالی بحیرہ رم میں کتنی بدامنی پھیل سکتی ہے، اور وہ امریکہ کے لیے اور اس کے اتحادیوں کے لیے مزید مشکلات پیدا کرے گا۔ مجھے تو یہ لگا ہے، باقی یہ جو دہشت گردی والا ہے کوئی ایسی بات نہیں ہے، پاکستان تو زیادہ دہشت گردی کے زد میں آیا ہوا ہے، اور ایران میں بیٹھے ہوئے ہیں بی ایل اے والے اور باقی جو علیحدگی پسند تنظیمیں ہیں وہ سیستان بلوچستان میں بیٹھی ہیں وہاں پر، جس کے اوپر پاکستان نے حملہ بھی کیا ہے، اور جو بیانات آئے ہیں بلوچ لبریشن آرمی کے اس میں اس کا جو ہے انہوں نے وہ اس کا مان گئے ہیں کہ وہاں پر ان کو جانی نقصان ہوا ہے، تو اس کا مطلب ہے کہ ایران بھی دہشت گرد وہاں اپنے سرزمین پہ پال رہا ہے جو پاکستان کو نقصان پہنچا رہا ہے۔ تو اگر دہشت گردی تھی بھی تو دونوں ممالک کو آپس میں بیٹھ کے اس معاملے کو افہام و تفہیم سے بات چیت سے سلجھانا چاہیے۔ اس طرح جیسے چین نے ابھی انہوں نے یہ آفر دی ہے کہ وہ ثالثی کا کردار ادا کر سکتے ہیں، تو وہ پہلے اگر پاکستان سے کوئی شکایت تھی بھی تو چین سے بات کرتے ہیں یا پاکستان کے باقی دوست ممالک ان سے بات کرتے ہیں اور کچھ اس مسئلے کا حل نکالتے ہیں۔ یہ حل نہیں ہے جو انہوں نے طریقہ نکالا ہے کہ آپ میزائل حملے کریں اور وہ بھی ایسی جگہ پہ کریں جہاں پر معصوم لوگوں کی نقصان پہنچے۔ بالکل، عام شہریوں کا، سویلینز کا خیال بھی نہیں رکھا گیا۔ امریکہ کے حوالے سے جو بات آپ نے کی اسٹریٹجیکلی اس کی سمجھ بھی آتی ہے سر۔ امریکہ نے آج جو رد عمل دیا وہ بھی پاکستان کی حمایت میں دیا کہ ایران کو اس طرح نہیں کرنا چاہیے تھا، ایران کے قول و فعل میں تضاد ہے، اور شدید مذمت کی امریکہ نے۔ اس بیان کو کس نظر سے دیکھتے ہیں؟ خاص طور پر آپ نے چین کا بھی ذکر کیا، تو چین نے ثالثی کا کردار ادا کرنے کی بات کی اور اپیل کی کہ ڈائیلاگز کی طرف جائیں
اور اس بات کو زیادہ بڑھائیں نہیں؟ میرے خیال میں چین نے اچھی بات کی ہے. اگر میں پہلے چائنا کا لیتا ہوں، انہوں نے اچھی بات کی ہے کہ اس کو مزید نہ پھیلایا جائے، اور پاکستان میرے خیال میں اس کے بعد ایسی کوئی حرکت نہیں کرے گا جس سے یہ معاملات جو ہے مزید پیچیدہ ہو جائے. ابھی ایران کے اوپر ہے کہ وہ اس مسئلے کو آگے نہ بڑھائے، اور جو کچھ ہو گیا ہے اس کو پیچھے رکھے، پاکستان کے ساتھ مذاکرات کرے، معاملہ حل کرے. چین کی اگر سالسی ان کو قبول ہے، پاکستان کو قبول ہوگی، تو وہ چین کو بیچ میں لے آئے اور معاملات کو حل کی طرف لے کے جائے، نہ کہ مزید پیچیدگیاں پیدا کی جائے. بڑا نقصان پہنچایا ہے ایران کے اس پالیسی نے پاکستان کے اور ایران کے تعلقات کو، اور میرے خیال میں اس کو بڑا وقت لگے گا کہ دوبارہ یہ معمول کی سطح پر یہ تعلقات واپس آئے. ٹھیک ہے، تو یہ چین دونوں کا اتحادی ہے. ایران کے ساتھ بھی اس کے بڑے اچھے تعلقات ہیں، پاکستان کے ساتھ بھی اچھے تعلقات ہیں. گوادر اس پورے علاقے میں بلوچستان میں بھی واقع ہے. اگر وہاں پر گڑبڑ ہوتی ہے اور وہاں پر کشیدگی بڑھتی ہے تو گوادر کو نقصان پہنچتا ہے، جو چین کی مفادات کو نقصان پہنچاتا ہے. تو بالکل چین کی جو تشویش ہے اور جو ان کی فکر ہے وہ بنتی ہے، جائز ہے. امریکہ بالکل وہ نہیں چاہے گا کہ اس جو غزہ سے یہ معاملات شروع ہوئے تھے وہاں وہ اس کو اس جنگ کو مزید پھیلایا جائے، کیونکہ وہ امریکن کے یا ان کے جو اتحادی ہیں، چاہے وہ عرب ممالک میں ہیں چاہے وہ مغربی یورپ میں ہیں، ان کے مفاد میں نہیں ہے کہ جنگ کو مزید پھیلایا جائے. مگر پاکستان بھی اس کی زد میں آ جائے، جو شمالی بحیرہ عرب میں مشکلات پیدا ہو جائیں گی، اس طرح خلیج میں، اس طرح باب المندب کے پاس بحیرہ احمر میں، تو اس طرح لبنان اور اسرائیل کے درمیان جو معاملات چل رہے، تو وہ امریکہ کی یہ خواہش ہوگی کہ اس تناؤ کو اور اس جنگ کو پھیلانے سے روکا جائے. ایران کی یہ کوشش ہے کہ اس جنگ کو پھیلایا جائے تاکہ ایران کے اوپر جو فشار ہے اس کو کم کیا جائے. ٹھیک ہے سعد محمد صاحب، لاسٹ تھنگ میری جانب سے ایک آخری سوال، پھر دوسرے پینلسٹ بھی ہیں. آپ ادارے میں رہ چکے ہیں، ہنگامی صورتحال پیدا ہو چکی ہے. سنگینی کو دیکھتے ہوئے پی ایم کاکڑ صاحب اپنا دورہ مختصر کر کے واپس آ رہے ہیں. یہ جو نیشنل سیکیورٹی کمیٹی کا اجلاس ہو رہا ہے، اس میں آپ کیا اخذ کرتے ہیں؟ کیا ایکسپیکٹیشنز ہیں آپ کی؟ کس طرح کے فیصلے ہو سکتے ہیں سر؟ دیکھیں، ابھی جو پاکستان نے جو قدم اٹھانا تھا وہ اٹھا لیا ہے. پاکستان کی ریاست نے وہ ڈپلومیٹکلی جو انہوں نے قدم اٹھانے تھے وہ بھی اٹھا لیے، جو فوجی قدم تھے وہ بھی انہوں نے اٹھا لیے. تو پاکستان نے تو معاملہ حل کر دیا. ابھی پاکستان اس کے دیکھے گا کہ اس پورے کل جو اجلاس ہوگا نیشنل سیکیورٹی کمیٹی کا، اس میں دیکھا جائے گا کہ اس کی وجوہات کیا تھیں کہ کیوں جو ہے پاکستان کی سرزمین کے اوپر حملہ آور ہوا. ایک دوست ملک ہے، برادر ملک ہے پاکستان کے، بڑی تاریخ رہی ہے ایران کے ساتھ تعلقات کی. ایشیو کا جو ہے وہ ممبر ہے. تو اس کو جائزہ لیا جائے گا کہ یہ کن وجوہات تھی، کیا مسائل تھے کہ ایران نے اس قسم کا قدم، ایک ایکسٹریم قدم جو ہے اٹھایا انہوں نے. اس کے اوپر وہ اس کا جائزہ لیں گے کہ جو پاکستان نے قدم اٹھائے ہیں وہ جو ہے کیا آگے ہم کر سکتے ہیں کہ اس تناؤ کو مزید نہ پھیلایا جائے. اس میں دوست ممالک ہیں جیسے چین ہے، اس کو شامل کیا جائے. ایران کے ساتھ جو ہے وہ روابط میرے خیال میں وزیر خارجہ نے تو پہلے سے بات کی ہوئی ہے ان کے وزیر خارجہ سے. مزید ان کے ساتھ ایران کے ساتھ جو ہے روابط رکھے جائیں، ان کے ساتھ بات چیت ہو کہ آپ چاہتے کیا ہیں، اور اس مسئلے کا جو ہے نا میز پر بیٹھ کے اس کا حل نکالا جائے، نہ کہ اس کا جو ہے نا دھماکوں سے یا میزائل حملوں سے یا دوسرے جو اس قسم کے طریقہ کار ہیں، جنگی طریقہ ہے، وہ اس کا حل نہیں ہے. جنگ کسی مسئلے کا حل نہیں ہے. بالکل شدت پسندی کے بجائے جواب دے، یہ حل نہیں کرے گا، یہ مزید پیچیدگیاں پیدا کرے گا. مذاکرات کی میز پہ حل نکلے گا. بالکل ٹھیک سر، تھینک یو سو مچ. بریگیڈیئر ریٹائرڈ سعد محمد خان صاحب، اگر آپ ہمارے ساتھ لائن پر ہیں تو پینل میں موجود ہیں کیپٹن ریٹائرڈ اور سابق سفیر ڈاکٹر جمیل احمد خان صاحب، ان سے بھی بات کر لیتے ہیں. جمیل احمد خان صاحب ویلکم سر. اما گال بول بدھی سعد محمد خان صاحب ڈی بالکل I have listened to him very carefully. ही लॉजिकली जेका ॻाल्हि उन्हनि कई त अमेरिका खे इहो मैसेज ॾियण जे लाइ पाकिस्तान जी चूंड कई वई त जेकॾहिं ईरान ते हमिलो थियो त पोइ हू दोस्त दुश्मन जो ख़्यालु न रखंदो ऐं इहा जंग वरी घणी अॻिते वधी वेंदी. अव्हांजो कमेंट सर. मैसेजिंग ते ज़ाहिर आहे काफ़ी इहो पेचीदो मसइलो आहे. हिकिड़ी ॻाल्हि ते इहा मैसेज भी थी थो सघे, पर ईरान जो मामिलो हिन वक़्तु ॿियो आहे. ईरान खे खुटको छा हो इहो ॾिसणो पवंदो. असां त अंदाज़ो करे था सघूं, तजियो करे था सघूं. हिन ईरान खे खुटको इहो आहे त किथे
पाकिस्तान जा लाॻापा वेस्टर्न कंट्रीज़ सां वधीक जे थियनि था पिया ऐं उन में ये ग्रुप जेके आहिनि जैशुल अदल टाइप या ॿिया ग्रुप जेके आहिनि किथे उहे पंहिंजे ऑपरेशन्स खे न वधाइनि। शायदि इहो खुटको हूंदो न त ईरान जेको आहे इंटरनेशनल कानून जी भंजकणी जंहिंमें आर्टिकल 1 आहे UN चार्टर जो उन जी भंजकणी, आर्टिकल 2 जी सब आर्टिकल 4 उन जी भंजकणी जंहिंमें तव्हां टेरिटोरियल इंटीग्रिटी एंड सॉवरेनिटी जो तव्हां वायोलेशन नथा करे सघो ॿिए मुल्क जो, ऐं जे वायोलेशन कयो था पिया त जंहिं मुल्क ते हमिलो पियो थिए जंहिंसां वायोलेशन थिए थी पई या जंहिंजे इंटरनेशनल कानून जी भंजकणी करे जंहिं ते को एक्शन कयो थो वञे त उन जो हक़ थो रखे उहो मुल्क, जीअं पाकिस्तान पंहिंजे हक़ खे इस्तेमालु कयो। ॾिसो इहो ज़ाहिरी तौर ते ॾिठो वञे त पाकिस्तान ज़ाहिर आहे उन वटि को रस्तो बचियो ई न हो। हिकिड़ो हमिलो थियो पाकिस्तान ते ऐं इंटरनेशनल कानून जी ख़िलाफ़ वर्ज़ी थी, पाकिस्तान ॿिनि ॾींहंनि जे लाइ उनखे वक़फ़ो ॾिनो त शायदि ईरान को फेस सेविंग करे वठे, को बहानो ठाहे वठे त छाजे करे इहो ग़लती थी या जेको बि थी। उहो न थियो, वेतर ईरान जा सख़्तु बयान आया त उन में पाकिस्तान इन स्टेज ते पहुची वियो। असुल ॻाल्हि मुंहिंजे लाइ ही न आहे, मुंहिंजे लाइ इंटरनेशनल कानून बि ज़ाहिर आहे, इनखे मुशाहिदो कयो आहे, हुनजो बयान बि मां तव्हां कयुमि। ईरान ऐं पाकिस्तान जा तालुकात, ईरान कहिड़ो मुल्क हो जेके पाकिस्तान खे जंहिं तस्लीम कयो हो जेॾी महिल पाकिस्तान आज़ादु थियो हो। ईरान ॿिनि मुल्कनि मां हिकिड़ो मुल्क आहे तुर्की ऐं ईरान ते जेके कश्मीर कास खे पाकिस्तान खे सपोर्ट कंदा आहिनि। ईरान जो साइंटिस्ट जेॾी महिल अमेरिका उनखे पकड़े पियो हिते अमेरिका में त उन पनाह वरिती पाकिस्तान एम्बेसी में। ईरान जी रिप्रेज़ेंटेशन पाकिस्तान एम्बेसी कई जंहिं ज़माने में शाह जे हलण खां पोइ जंहिं महिल सैंक्शन लॻी त पाकिस्तान जा ईरान ते काफ़ी थोरा थियल आहिनि ऐं इन्हनि जो काफ़ी तालुकात बि बहितर रहियो आहे, पर इन तालुकात में को इहे बम्प्स ऐं हम्प्स ईंदा रहिया आहिनि। हीउ जेको सिलसिलो आहे इन में एतमाद जो फ़क़दार आहे, माना एतमाद कंहिं न कंहिं लिहाज़ सां ईरान खे को खुटको थियो आहे। ईरान सोचियो हूंदो त शायदि हिते जेके पाकिस्तान खे इस्तेमालु न करे वञनि ॿिया, हालांकि पाकिस्तान हिकिड़ो ख़ुदि मुख़्तार मुल्क आहे, ईअं हरूभरू इस्तेमालु जे थी वञनि त ख़ैर उनजी बदकिस्मती थींदी, पर इहे थियणु न खपे ऐं न थींदा। त इन जे लिहाज़ से इहो बि थी सघे, पर हाणे अचूं था पिया त कंक्लूजन छा आहे। मिडल ईस्ट में बाहि लॻी पई आहे, इज़राइल ते जेके शहनाइयूं वॼाईंदो हूंदो त ठीकु आहे, थोरो पाण में उलझिया आहिनि, इहे ॿई ताक़तवर मुल्क आहिनि हिन पूरे ख़िते जा। पाकिस्तान न्यूक्लियर मुल्क आहे त कंहिं लिहाज़ सां उलझियो पियो हुजे, को पाकिस्तान ॿ टे मचड़ आणे ईरान खे थोरो सवाॻो हुन साइड तां करे। इज़राइल त पहिरियां ई पोयनि 20 सालनि खां कंहिं इन में एक्सक्यूज़ जे लाइ इंतज़ारु थो करे, ऐं ज़ाहिर आहे अमेरिका बि त अमेरिका बि सौॻो करण जी कोशिशि कई ईरान खे, इज़राइल बि सौॻो करण जी कोशिशि कई, जेके गल्फ कंट्रीज़ आहिनि उन्हनि बि सौॻो करण जी कोशिशि कई, पर ईरान जेको आहे सख़्तु जान सर्वाइव करे वियो, तेल जे करे ॿियनि मामलनि जे करे सर्वाइव करे वियो। त उन जे करे हाणे ईरान खे कमज़ोर करण जो वाहिद तरीक़ो आहे ऐं पाकिस्तान खे बि हिक ॿिए सां विढ़ाइजे। जेतिरो थियो से थियो। मूंखे महसूसु थिए थो पियो त चाइना जा जेके बयान आया आहिनि, चाइना जा ॿिन्हिनि मुल्कनि में तमामु घणा इंट्रस्ट आहिनि। चाइना 400 बिलियन जी करे चुको आहे पंहिंजो एग्रीमेंट ईरान सां, ऐं चाइना जा डिफेंस एग्रीमेंट बि थियल ईरान सां आहिनि, पाकिस्तान सां बि हुनजा आहिनि। त उन लिहाज़ सां चाइना खे हर लिहाज़ सां नुक़सानु थींदो त चाइना चाहींदो त इहे ॿई ठही वञनि पाण में, जे न ठहिया त फ़ाइदो वेस्टर्न कंट्री खे थींदो, अमेरिका इज़राइल खे थींदो। त उन लिहाज़ सां मां सम्झां थो त हीउ हिकिड़ो एक्शन थियो, उन जो रिएक्शन बिल्कुलु मेजर्ड वे में पाकिस्तान कयो आहे, बिल्कुलु प्रिसीशन जे लिहाज़ सां कयो आहे। बाक़ी जेके दोसियर उन ॾिना हुआ BLA ऐं BLF जे बारे में पहिरियां, उन जे हिसाब सां करे वरितो। ख़ैर ईरान बि चवे थो पियो त असां बि हितां ॾींदा रहिया आहियूं जैशुल अदल जो, बहरहाल त उन जे मुताबिक़ इहो एक्शन थी वियो। हाणे इहो आजा पाजा थी वई। हाणे मां सम्झां थो त जे ईरान ठापर न करे वेहंदो त इन जो मतिलबु इहो थियो त इहे बाहि भरंदी, गाज़ा वारो मसइलो हुते रहिजी वेंदो, जेको वणंदो इज़राइल तो कंदो, छो जे इज़राइल खे साम्हूं बीहण वारो हिकिड़ो ई मुल्क हो जेको हज़बुल्लाह जे थ्रू, हमास जे थ्रू, प्रॉक्सीज़ जे थ्रू थोरो ईअं थ्रेट कंदो हो। इहो ईरान असां सां उलझी वियो त पोइ ऑटोमेटिकली
उन जा ठठ थी वेंदा इज़राइल वारनि जा ऐं ॿियनि जा, त हू पंहिंजो मक़सदु जेको आहे उनखे हल कंदा। इहो रहियो इन जो इहो मामिलो। बाक़ी रहियो सुवाल पाकिस्तान जी हालति ई नाहे हर वरू कंहिं मामले जे खखड़ में वञी हथु विझे। पाकिस्तान पंहिंजे कम सां कमु रखे ऐं कोशिशि करे त इहे तालुकात जेके आहिनि जेको आजा पाजा थी वई हाणे वापसि अची वञनि पंहिंजे नेगोसिएशन ते ऐं तालुकात खे ठाहिण। हा, पर सर केरु घर में घिरी करे जेकॾहिं हमिलो करे त उनखे जवाबु ॾियणु बि ज़रूरी आहे ऐं आजा पाजा खां कुझु वधीक ई थी वियो सर जमील साहब। हा न, उहो करणो ज़रूरी थी पियो न। मां जीअं ॿुधायमि त 2 ॾिहाड़ा असां इंतज़ारु कयोसीं, 2 ॾींहंनि ताईं असां सोचियोसीं त को ईरान पंहिंजी फेस सेविंग करे वठे, उन्हनि फेस सेविंग न कई, जंहिंजे करे पाकिस्तान वटि को रस्तो ई न हो। पर मुंहिंजो खुटको ॿियो आहे जेको मां ज़िक्र पियो कयां त इन सूरत हाल खे ॿियो को माण्हू कैश न, ॿियो को मुल्क कैश न कराए वञे ऐं उन लिहाज़ सां असांखे बचिणो पवंदो। असां तमामु हिकिड़ी स्मार्ट जेका मूवमेंट कई हुईसीं कंहिं ज़माने में 4-5 साल 2017 में ऐं 18 में। सैयद मोहम्मद खान साहब बि जी सैयद मोहम्मद खान साहब इहा ई ॻाल्हि कई त डायलॉग जी मेज़ ते अचिणो पवंदो, ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं बजाए जो छिक ताण वधी। इनाम साहब खां राय वठूं था। इनाम साहब, आजा पाजा खां कुझु मामिलो अॻिते वधी वियो आहे, असांजी साख मुतासिर थिए आहे जेकॾहिं अहिड़े क़िस्म जो हमिलो असां अहिड़ी कार्रवाई न कयूं आहे जेका पाक फ़ौज कामयाबु तरीक़े सां कई। अव्हांजो कमेंट सर। महिरबानी महताब, मुंहिंजे ख़्याल में मामिलो आजा पाजा खां वधी वियो आहे ऐं जीअं जमील साहब ॻाल्हि कई त टाइमिंग जेका आहे उहा ॾिसणी आहे त इन टाइमिंग ते इहे वाक़िया थिया छो आहिनि। ही को पहिरियों दफ़ो कोन्हे जो ईरान जी शिकायत रही हुजे त ईरान जे अंदरि दहशतगर्दी कंदड़ मज़हबी इंतहा पसंद पाकिस्तान में हाइड आउट्स रखनि था, या वरी पाकिस्तान जी शिकायत का न रही हुजे त पाकिस्तान में कार्रवाइयूं कंदड़ जेको आहे बलोच लिबरेशन ऑर्गेनाइजेशन जेके बि आहिनि ॿई उन्हनि जा हाइड आउट्स को ईरान में न हुजनि। मुख़्तलिफ़ मौक़नि ते उहे कार्रवाइयूं बि थींदियूं रहियूं आहिनि ऐं केतिरा ई दफ़ा ॿिन्ही तरफ़नि खां सरहद पार कार्रवाइयूं अहिड़े तरीक़े सां बि थींदियूं रहियूं जो जिन जूं शिकायतूं ॿई मुल्क कंदा रहिया आहिनि त असांजे सरहदुनि में घिरी ईरान जी जेका आहे असां सिक्योरिटी बॉर्डर फोर्सिस कार्रवाई करे विया आहिनि। कॾहिं हुननि जे तरफ़ां इहा शिकायत ईंदी रही आहे त पाकिस्तान जा सिक्योरिटी बॉर्डर सिक्योरिटी फोर्सिस जेके आहिनि हुन पासे वञी कार्रवाई करे आया आहिनि। ॿी वॾी अहम ॻाल्हि मज़े जी इहा आहे त ॿिन्ही जे तरफ़ां वरी इन ई बॉर्डर ते तमामु वॾो हिकिड़ो ब्लैक ट्रेड जेको आहे उहो हलंदो रहंदो आहे, जेको बार्टर ट्रेड जे ज़रिए बि हलंदो आहे त उन सां गॾोगॾु किन पैसनि जी ॾेती लेती ते बि हलंदो आहे, पर घणो तादाद उनजो बार्टर ते पेट्रोल ऐं डीज़ल जो कारोबार वॾे पैमाने ते आहे सर। स्टेक होल्डर्स बेनिफिशियरीज़ तमामु घणा आहिनि। जी बार्टर यानी सम्झो ॿिन्ही मुल्कनि जे विच में हिकिड़ी अनरिटन अंडरस्टैंडिंग जे तहत त तव्हां छा मोकिलींदो असां वटां छा वेंदो बिना पैसे जी ॾेती लेती जे हिकिड़ो तमामु वॾो बिलियंस जो डेली जो कारोबार थींदो रहंदो आहे। अहिड़ी सूरत हाल में ऐं वरी ॿिन्ही मुल्कनि जी जेका इकनॉमिक कंडीशन आहे उहा ख़ुदि अहिड़ी आहे जो ख़ुदि ईरान खे केतिरनि शयुनि जी खाध पीते जी खुराक जी फल फ्रूट जी ज़रूरत पए थी जेका हितां पूरी थींदी आहे ऐं पाकिस्तान जी तमामु वॾी हिकिड़ी जेका ज़रूरत आहे जंहिंमें इन ब्लैक मार्केटिंग जे ज़रिए काफ़ी सातिरो हुननि जो डीज़ल पेट्रोल असांजे मार्केट में डंप थिए थो जेको असांखे बैलेंस कंदो आहे। जेको तव्हांजो फॉरेन एक्सचेंज में तव्हां जेको ॿाहिरां घुरायो त उन ते तव्हांखे डॉलर ॾियणा पवंदा, हिते तव्हांखे रुगो अंब मोकिलणा पवंदा आहिनि या नारंगियूं मोकिलणियूं पवंदियूं आहिनि या कुझु जेको आहे ॿियूं शयूं सब्जियूं मोकिले मिड़ई उहो बैलेंस थी वेंदो आहे। अहिड़ी सूरत हाल में जेको ईरान क़दम खयों आहे त मूंखे ईअं थो लॻे त ईरान कंहिं न कंहिं ख़तरे खे सुंघी वरितो ऐं उन ख़तरे खे पहिरीं खां ई रोकण जे लाइ हुन एक्शन करे वरितो ऐं हुनखे इहो अंदाज़ो हो त किथां का अहिड़ी शइ थी सघे थो इंटेल जे बुनियाद ते कयो हुजे या फोरकास्ट जेका थींदी आहे फोरसी जेका थींदी आहे फोरसी जे बुनियाद ते हुननि कयो हुजे अॻिते हली करे हुननि खे केरु इन मामले में तंग करे सघे थो। जेका गाज़ा में सूरत हाल आहे उनखे जेको हिज़बुल्लाह खे या हुसिन खे जेका सपोर्ट थींदी रहे थी उनजो इशारो ऐं आङुरियूं आलमी कुवतूं सदाई इहो खणंदियूं रहंदियूं आहिनि त ईरान जी उन में सपोर्ट आहे त थी सघे थो उनखे सोढ़ो करण जे लाइ किन ॿियनि हंधनि तां जेका पेशरफ़ थी सघी पए त ईरान उन ख़दशे खे महसूसु कंदे इराक शाम ऐं पाकिस्तान टिनी खे उहो मैसेज ॾिनो त पंहिंजूं सरज़मीन पंहिंजी जेका आहे उहा असांजे ख़िलाफ़ु इस्तेमालु करणु न ॾिजो। पाकिस्तान बावजूदि इन जो खणी हिकिड़ो तमामु वॾो रद्द अमल में एक्शन त खणी चुको आहे पर मूंखे ईअं थो लॻे त इहो पाकिस्तान खे खणणु न खपंदो हुयो। इन मैसेज खे
एतिरे ताईं रखिणो हो त जेको सफ़ारतकारी वारो कल्ह एक्शन थियो त ॿिन्ही पंहिंजा सफ़ीर वापसि पंहिंजो बि घुराए वरितो ऐं हुननि जेके बि मना करे छॾी त न अचे त एतिरे ताईं उनखे रखिजे हा ऐं अॻिते जी ॾिसजे हा सूरत हाल छा थी बीहे। पर मूंखे लॻे थो पाकिस्तान कुझु वधी चढ़ी अॻिते हलियो वियो आहे, जंहिंमें ख़दशो इहो आहे त किथे ईअं न थिए त वरी असांजे बॉर्डर तां ईरान सां का वेड़ जे लाइ आलमी क़ुवतूं नए सिरे सां का हिकिड़ी रिथा कंदियूं हुजनि ऐं नालो उहो पोइ जैश उल अदल जो इस्तेमालु थिए या ॿिए कंहिं ग्रुप जो इस्तेमालु थिए ऐं उन जे नाले में हितां जेकॾहिं का अहिड़ी हिकिड़ी डिघी वेड़ शुरू थी वई त हिन वक़्तु असांजी सूरत हाल मुआशी वधीक ख़राबु आहे। पाकिस्तान जी जेका इकनॉमिक कंडीशन आहे उहा अहिड़ी बहितर कोन्हे जो इन तरीक़े सां असां उन्हनि सां कंटिन्यू वेड़ करे जेको आहे सो पाण खे सेफ रखी सघूं था। ईरान त अहिड़ो मुल्क आहे जेको हेतिरे वॾे अरसे खां वठी करे दुनिया जी एॾी वॾी आलमी क़ुवत अमेरिका सां टकर खायो, पंहिंजे बलबूते ते या पंहिंजे पेरनि ते बीठो ई रहियो आहे ऐं अञा ताईं उन में क़ाइमु दाइमु आहे, छाकाणि त हुनजा वसाइल वॾा आहिनि। हुन वटि जेको आयल रिज़र्व्स जो हिकिड़ो वॾो जेको रिसोर्सिस आहिनि उहे उनखे उनजी मईशत खे बचायो बीठा आहिनि। बावजूदि इन जे जो उते तमामु घणी महांगाई या उन्हनि जी करंसी वैल्यू डाउन आहे, पर तंहिंजे बावजूदि बि उन्हनि जी जेका लिविंग स्टैंडर्ड तव्हां जेकॾहिं ॾिसंदव या जेका उनजी समाजी माण्हुनि जी सोशल जेको स्टेटस ॾिसंदव उहो आउं त सम्झां थो असांजे खां काफ़ी बहितर आहे ऐं उहो हू उन सां वरी बि निभाउ करे वेंदा। पर असांजी सूरत हाल इहा आहे त जेकॾहिं असां 2 ॾींहं सभु शयूं जेकॾहिं बंदि थी वियूं त शायदि पंहिंजी बिजली वग़ैरह बि जेका आहे असां उहा काफ़ी हिसे खे बलोचिस्तान में ईरान खां ईंदी आहे, उहा जेकॾहिं बंदि थी त असां उन्हनि खे बिजली बि न पहुचाए सघंदासीं ऐं केतिरनि हंधनि ते उन्हनि इलाइक़नि में डीज़ल ऐं पेट्रोल हितां ईंदो आहे, शायदि पोइ असां डीज़ल ऐं पेट्रोल बि न पहुचाए सघूं। मुंहिंजे ख़्याल में पाकिस्तान खे हिन वक़्तु तमामु दानिशमंदाना तरीक़े सां हलणु खपे, आलमी क़ुवतुनि जे मुफ़ादनि खे तरजीह ॾियण जे बजाए पंहिंजे मुफ़ादनि खे तरजीह ॾींदे पंहिंजी स्ट्रेटजी जेका आहे ठाहिणु खपे। जी मेहताब। जी प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, थैंक यू सो मच सर। वापस हमारा आइंदासी साद मोहम्मद खान साहब, आप हैं हमारे साथ? इदरीस भी अथव, इदरीस साहब आए। हेलो साद मोहम्मद खान साहब, आप हैं हमारे साथ लाइन पे? जी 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 फरमाइए। ठीक है सर। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब ने जिस तरफ इशारा किया कि एक तो कुछ विजिबल किस्म के ट्रेड्स हैं ईरान के साथ, गैस पाइपलाइन मंसूबा है उज़्बेकिस्तान, ईरान, इंडिया के साथ, उसके अलावा फिर जो नज़र ना आने वाले कुछ ट्रेड्स हैं, पेट्रोल की स्मगलिंग है, डीज़ल की स्मगलिंग, उसके साथ कुछ और भी, इस तरह के ताल्लुकात मुतासर होने का अंदेशा कुछ बढ़ गया है। और दूसरी चीज़ ये कि कौन से ऐसे ममालिक हैं या फरीक़ैन जो इस सूरत हाल से फ़ायदा उठाना चाहेंगे सर? देखें, अभी जो ईरान के साथ ताल्लुकात मेरे ख्याल में काफ़ी गहरे ताल्लुकात थे, तजारती ताल्लुकात रहे हैं, सफारती ताल्लुकात रहे हैं, पाकिस्तान के साथ आना जाना रहा है और पाकिस्तान की एक लंबी तारीख है ईरान के साथ अच्छे ताल्लुकात की। पाकिस्तान ने हमेशा कोशिश की है कि एक बैलेंसिंग एक्ट रखे, जो ईरान की कशीदगी आती है खलीज के ममालिक के साथ, ये GCC के साथ उनके जो मामलात हैं उसमें तनाव वगैरह है, लेकिन पाकिस्तान ने हमेशा कोशिश की है कि अपने ताल्लुकात ईरान के साथ और GCC ममालिक के साथ बराबरी की सतह पर रखे और बैलेंस करे दोनों की रिलेशनशिप में, क्योंकि ईरान हमारा एक हमसाया मुल्क है, एक बड़ा अहम मुल्क है पाकिस्तान में। इसी में हमारे साथ इकनॉमिक कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन जो है उसमें हमारे साथ ये मेंबर है। इस तरह हमारे मुश्तरक मफादात हैं अफगानिस्तान और सेंट्रल एशियन रीजन में। इसमें पहल जो की है, इस नाकाबिल फहम जो उन्होंने ये काम किया है, इसमें पहल तो ईरान ने की है। पाकिस्तान ने तो अपने दिफा किया है, अपने मफादात का दिफा किया है, अपनी आज़ादी का दिफा किया है, अपनी सॉवरेनिटी का दिफा किया है। तो उसमें तो पाकिस्तान के ऊपर कोई इल्ज़ाम नहीं आ सकता कि हमने कुछ शुरुआत की है। हमने एक मेजर्ड किस्म का रिस्पांस दिया है, प्रोपोर्शनेट रिस्पांस दिया है, वो पाकिस्तान का बनता है। पाकिस्तान मेरे ख्याल में इससे आगे ताल्लुकात को मजीद पेचीदा नहीं बनाएगा। पाकिस्तान की कोशिश रहेगी कि जो हो गया वो हो गया, उसको आप पीछे रखें और आगे किस तरह ताल्लुकात को दोबारा उस सतह पर लाया जाए, इसमें वक्त लगेगा। इसमें उस तरह एकदम ताल्लुकात तो ठीक नहीं होंगे, तो इसके ऊपर वक्त लगेगा, लेकिन हमें काम तो करना है इस तरफ, क्योंकि ईरान को हम नज़रअंदाज तो नहीं कर सकते हैं।
एक अहम मुल्क है और हमारे बॉर्डर के ऊपर है। तो ये मामलात हैं इस वक्त काफ़ी मुश्किलात हैं, इसलिए तो कल जो है वो नेशनल सिक्योरिटी का इजलास हो रहा है, इसके ऊपर सारों के ऊपर गौर और फिक्र होगी कि क्या किया जाए आगे कि मजीद ताल्लुकात जो है वो खराब ना हो। ईरान के अगर कोई खदशात वगैरह है या उनको कोई थ्रेट महसूस हो रहा है तो पाकिस्तान उसके ऊपर बातचीत कर सकता है उनके साथ कि हमारी तरफ से तो कोई उनके लिए ऐसा कोई थ्रेट वगैरह नहीं होगा। तो बाकी जो है मतलब है कि वो बात करता है कि जैश अल-अदल जो है वो इसराइल के एजेंट है, हमने इसराइल पे हमला किया है। तो भाई मतलब है कि मुझे नहीं पता कि जैश अल-अदल किसके उसके ऊपर है। वैसे दहशतगर्द तंजीम है जो पाकिस्तान में भी दहशतगर्दी ये लोग करते हैं, ईरान में भी करते हैं, ये तो हमारा मुश्तरका मसला है। तो इनको फिर इसराइल के पीछे जाना चाहिए ना, मतलब एक छोटा सा ठिकाना अगर एक कहे कि जी हमने उसके ऊपर हमला कर दिया है तो जो जड़ है मसाइल की, ये मिल जाना चाहिए उनको। हमारी तरफ क्यों आ रहे हैं? हमने उनको क्या नुकसान पहुंचाया? इसराइल ने तो उनको नुकसान पहुंचाया, इसराइल ने तो उनकी दुश्मन मुल्क, पाकिस्तान तो दोस्त मुल्क है। लेकिन बहरहाल मतलब है कि हमने ताल्लुकात को मजीद खराब नहीं करने हैं, हमने कोशिश करनी है कि इन ताल्लुकात को दोबारा जो है वो उस सतह पर लाए जाए जो पहले थे। ईरान पाइपलाइन बिल्कुल हमारे लिए अहमियत रखती है, उसके ऊपर भी बातचीत होनी चाहिए कि किस तरह उसको आगे बढ़ाया जाए और अमेरिकन सैंक्शन जो है उसको किस तरह पाकिस्तान जो है वो उसमें से एक रास्ता निकाल सकता है कि जो सैंक्शन है वो पाकिस्तान पे लागू ना हो जाए। तो मुश्किलात है लेकिन कोई ऐसी फिक्र की बात नहीं है, अगर ईरान ताउन करे तो मसाइल हल हो सकते हैं। ठीक है सैयद मोहम्मद खान साहब, थैंक यू सो मच सर, बहुत शुक्रिया आपके वक्त के लिए। इदरीस लिगारी साहब सीनियर तजज़ियाकार भी हमारे साथ लाइन पर हैं। इदरीस साहब, अवां जो छा ख्याल आहे सर? तमामु ज़रूरी थी पियो अहिड़े क़िस्म जो मुंहुं तोड़ जवाबु ॾियणु ईरान जी जारियत जेका उन कई उनजो ऐं कामयाबु ऑपरेशन कयो पाक फ़ौज? ॾिसो मेताबली साहब, पहिरीं सफ़ा ही त अफ़सोसनाक सूरत हाल आहे पाकिस्तान लाइ, थोरो ईरान लाइ। असां जेके पर हुन पाकिस्तान जी आहियूं, पर हुन ईरानी आहियूं या पर दुनिया में जेके अमुन चाहियूं था उन लाइ काई सुठी ॻाल्हि न आहे। हाणे ॿी ॾिसो हिकिड़ी ॿी शइ बि आहे। ॾिसो ही हाणे दुनिया जेका आहे उहा दुनिया एॾी महदूद कोन्हे, प्रोपेगेंडा जो हाणे हिकिड़ो पासो कोन्हे। हाणे सोशल मीडिया आहे ऐं माण्हुनि वटि इंफॉर्मेशन जा सवें वसीला आहिनि, सवें ज़रिया आहिनि। जेकॾहिं असां वेही रुगो पाकिस्तान में ॿुधायूं त बाबा पाकिस्तान जेको सफ़ा ॾोह कोन्हे कयो आहे, ॾोह सॼो ईरान कयो आहे, ऐं ईरान ॾे ॿुधायो वञे फ़क़ति ॾोह फ़क़ति जेको सो पाकिस्तान जो आहे, ईरान जो कोन्हे। मुंहिंजे ख़्याल में हाणे उहो दौरु कोन रहियो आहे जो तव्हां हक़ीक़तनि खे या केस्ट जो को हिकिड़ो पासो हलायो। हाणे मुंहिंजे ख़्याल में असांजी रियासत खे, ख़ुदि ईरान खे, ख़ुदि ॿियनि माण्हुनि खे बि ओपन थियणो पवंदो। जीअं दुनिया ओपन थी वई आहे त हू पाण बि ओपन थियणु पवंदी, त राय जेका अचे उहा ओपन अचे। मिसाल तौरु ईरान त सौ सिधो चए पियो, जेका सभिनी पर पाकिस्तान में बि इहो अची आहे, ईरान त सौ सिधो चए थो त असां इसराइली जेके हुआ दहशतगर्द इंटेलिजेंस जा मसूद जा जेके हुआ असां उन्हनि खे टारगेट बणायो आहे। ऐं पाकिस्तान खे बि असां बार बार तंबीह पई कईसीं त असांजे जेका तव्हांजे मुल्क मां इहा शइ थिए पई। साॻी ॻाल्हि हुन इराक सां बि कई आहे, साॻी ॻाल्हि हुन शाम सां बि कई आहे। ऐं असां वटि उनजो छो जेको सो असां उनजे बारे में मुंहिंजे ख़्याल में असांखे उनजो जेकॾहिं इहो रद्दअमल हुयो जेको असां पंहिंजो सफ़ीर वापसि घुरायोसीं ऐं उन सफ़ीर खे वापसि कयोसीं। ऐं जॾहिं हीअ वरी बि असांजो जेको थियो आहे मामिलो त असांजो अटैक कयो आहे, मुंहिंजे ख़्याल में इहो बि जेको सो अञा जेको ॿियनि दोस्तनि बि ॻाल्हि कई त अञा एतिरो थोरो सबर करणु खपे आहे वधीक। ऐं ॿी शइ ॾिसो, हिकिड़ी शइ ॿी बि आहे त असांखे हाणे जेका आहे केर बि जेको आहे इंटरनेशनल ताक़तनि जे हथ में जेकॾहिं असां खेॾियोसीं या असांखे खेॾायो हुयो या इस्तेमालु कयो हुयो, उहा पाकिस्तान जी सह न आहे। हालांकि ईरान किन मामलनि में असांखे ख़बर आहे 79 में इनकलाब आयो, 80 में जॾहिं आहे त इराक सदाम हुसैन जे कंहिंजे कुल्हनि ते चढ़ी जेका ईरान ते अटैक कयो 6-7 साल, ऐं कीअं मुनज़म तरीक़े सां हींअर गुज़िरियल 40-42 सालनि खां वठी ईरान पूरे यूरोप सां गॾु अमेरिका खे बि जेको सो वॾे मुंहुं तोड़ जवाबु ॾिए पियो ऐं विच ओभर में बि जेको आहे वॾी ज़रूरत ऐं हिमत सां बीठो आहे। ऐं जॾहिं हेॾा असां जंहिं पासे बीठा आहियूं असांजो मुआशी पासो कहिड़ो आहे ऐं असां संभलूं कोन पिया, असांजा मामला मुआशी कोन सम्झलनि पिया, असांजा आलमी सतह ते बि असां हिकिड़े क़िस्म जी तराई जो शिकार आहियूं। तंहिंजे करे ही ॿई शयूं जेके आहिनि, हीउ जेको टकराव जेको हिन वक़्तु पाकिस्तान जे लाइ आहे, ईवन ईरान जे लाइ, ॿिन्ही मुल्कनि लाइ कंहिं बि तरीक़े सां फ़ाइदेमंद थी नथो सघे। ऐं तंहिंजे करे इहो जेको चाइना जेको रोल प्ले पियो करे, मुंहिंजे ख़्याल में उहो वधीक माक़ूल ऐं वधीक रीज़नेबल आहे। ऐं ॿिन्ही मुल्कनि खे जेको आहे उहो चीन जी टियाकड़ी जे विच में मामलनि खे विच में आणे ऐं मामलनि खे जल्द खां जल्द जेतिरो आहे उनखे हल करण जी कोशिशि करणु खपे। ठीकु आहे इदरीस लिगारी साहब। डॉक्टर जमील अहमद खान साहब, ईरान चवे पियो त दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवाई थी, ISPR पारां जेको तफ़सील जारी कया विया या परॾेही खाते पारां जेका न्यूज़ कॉन्फ्रेंस दौरान मुमताज़ दोहरा बलोच साहिबा ॿुधायो त असां काफ़ी अरसे खां वठी इंटेलिजेंस शेयरिंग कई आहे ईरान सां, दहशतगर्दनि जे ठिकाननि बाबति ॿुधायो, पर जॾहिं को बि हल न निकितो तॾहिं असां इहा कार्रवाई कई आहे।
हाँ जॾहिं कम्युनिकेशन गैप आहे, इंटेलिजेंस बि शेयरिंग नथी थिए, त पोइ डायलॉग्स जी मेज़ ताईं केरु आणींदो? चाइना जो बयानु अची चुको आहे, पर सम्झो पिया अञा ॿी का धुर हुजे जेका ॿिन्ही मुल्कनि विच में इहे बिरादराना जेके लाॻापा आहिनि उन्हनि खे बरक़रार रखण लाइ किरदारु अदा करे। न त पोइ इन खां अलावा रस्तो न आहे असां वटि। जी जीअं असां हीअ न कंदासूं त इन जे करे ते असां पंहिंजी हिकिड़ी ख़ुदमुख़्तारी दुनिया में जी नज़र में पंहिंजो हिकिड़ी इज़त बरक़रार रखण लाइ दुनिया जी नज़र में ते असां पाकिस्तान जी फ़ौज 9वें नंबर ते आहे सॼी दुनिया में, ताक़तवर फ़ौज आहे, न्यूक्लियर मुल्क आहे, ऐं जे जवाबु न ॾिए हा पाकिस्तान इंटरनेशनल कानून मूजिबि त ज़ाहिर आहे उन जी हिकिड़ी एतिरी साख ते फ़र्क़ु पवे हा। त उन्हनि खे हाणे रहियो दहशतगर्द इहे डोसियर हिक ॿिए सां कंदा रहिया आहिनि, एक्सचेंज कंदा रहिया आहिनि, असां ॾींदा रहिया आहियूं उन्हनि खे, ऐं हू था चवनि त ईरानियन चवनि था त असां पाकिस्तान खे ॼाणाईंदा रहिया आहियूं। इन जो मतिलबु इहो थियो त न उन्हनि एक्शन वरितो ऐं शायदि असां में जी एक्शन में बि को थोरी घणी कसर रहिजी वई हुई, ऐं जे न त हिकिड़ी कसर त बहरहाल रहिजी वई आहे त असां वटि जेॾी महिल डिप्लोमेटिक चैनल बि खुलिया पिया हुआ, असां वटि जेॾी महिल जॉइंट पेट्रोलिंग बि थिए पई, असां वटि जेॾी महिल मिलिट्री चैनल बि खुलियल हो, त पोइ उन सूरत में किथे इहा रहिजी वई आहे कमज़ोरी जंहिंमें इहो गैप पैदा थी वियो जेको तव्हां गैप था चओ, या जेके जिथे इन्हनि जो कॉन्फिडेंस टुटी पियो हिक ॿिए खां। इन जो त मतिलबु इहो थो थिए त ईरान अॼुकल्ह पंहिंजे साए सां, पंहिंजे शैडो सां बि उहो डिॼे थो पियो त बाबा मुंहिंजे बिल्कुलु भर में अची किथे वेस्टर्न कंट्री जा जेके आहिनि सपोर्ट थियल कुझु ग्रुप जीअं त हू चवनि था पिया त कुझु दहशत ग्रुप गर्द ग्रुप इस्तेमालु न थी वञनि। त फ़िलहालु त असां इहो ई सोचे था सघूं त उन्हनि खे को खुटको को ख़तरो, छो जे जेकी रिपोर्ट आई आहे उहा हाईएस्ट लेवल ते ऑथराइज़ कयो वियो आहे इन ऑपरेशन खे, ख़ुमनाई लेवल ते, त आयतुल्ला लेवल ते, त उन जो मतिलबु इहो थियो त उन्हनि खे ज़ाहिर आहे उन्हनि प्रोसेस कयो आहे, ज़ाहिर आहे इहे सभु ॻाल्हियूं कयूं आहिनि, उन्हनि पंहिंजो को कॉन्टीजेंसी प्लान बि रखियो हूंदो। उहे शायदि इज़राइल खे ॿुधाइण था चाहिनि त बाबा जी बिल्कुलु ठीकु। जमील अहमद ख़ान साहब अवानी का ॻाल्हि कई। नज़ीर ॻाल्हि ॿोलो मां ॿुधी ख़ासि तौर ते ईरान पाकिस्तान विच में जेका छिकतान गुज़र 2 ॾींहंनि खां वठी पैदा थी वई आहे, इन ते ईरान पारां जेको हमिलो कयो वियो, उन हमले खां पोइ पाकिस्तान वरी जेको जवाबी हमिलो कयो, उनजो पाकिस्तान वटि भरपूर नमूने जो जवाब बि मौजूदु हुयो। गुज़िरियल ॾींहुं वाज़े थी चुको हुयो ऐं परॾे वज़ारत पारां इहो वाज़े कयो वियो त नतीजा हाणे कहिड़ा बि निकिरनि, इन जी समूरी ज़िम्मेवारी जेका आहे उहा ईरान ते ई लागू थींदी, छाकाणि त ईरान अगराई कई आहे ऐं पाकिस्तान जी ख़ुदमुख़्तियारी ऐं सलामती खे छीहो रसायो आहे। उनजे अगेंस्ट में अॼु जेका कार्रवाई कई वई उहा कामयाबु कार्रवाई जेका आहे ईरान जी हदुनि जे अंदरि कई वई, जंहिंजे नतीजे में 7 दहशतगर्द मारिजी विया, जिन जी ईरानी हुकूमत पारां तस्दीक बि कई वई आहे। पाकिस्तान पारां भरपूर जवाबु ॾिनो वियो ऐं ब्रिगेडियर रिटायर्ड साद मोहम्मद ख़ान साहब जी ॻाल्हि ॿुधण मां ॿुधी, डिफेंस एनालिस्ट, उन्हनि बि चवणो त इहो जवाबु ॾियणु तमामु घणो ज़रूरी हुयो, छाकाणि त असांजी साख मुतासिर थिए आहे जेकॾहिं असां इन ते जवाबु न ॾियूं हा, ऐं असांजी रियासत जे लाइ इहो तमामु घणो ज़रूरी हुयो त केरु बि मुल्क जेकॾहिं जारियत करे थो त उनखे असां मुंहुं तोड़ जवाबु ॾियण जी सलाहियत रखूं था, ऐं इहो वक़्त जी ज़रूरत बि हुई। उनखां पोइ उन्हनि पंहिंजो तजियो इहो ॾिनो त ईरान खे शायदि इहो ख़ौफ़ वरायो वियो आहे त अमेरिका कंहिं बि वक़्तु मथसि हमिलो करे सघे थो, तंहिंजे करे अमेरिका खे पैगाम ॾियण जे लाइ ईरान पाकिस्तान ते हमिलो कयो त जीअं इहो मैसेज अमेरिका ताईं पहुचे त जेकॾहिं का सूरत हाल पैदा थी त उन में हू दोस्त या दुश्मन जो बि ख़्यालु न कंदो ऐं हू बि जंग जे लाइ तयारु आहे। इनाम भट्टी साहब, अवां छा ख़्यालु आहे सर? चीन पारां हिकिड़ो बयानु अचे पियो, अमेरिका जेको आहे उन वरी ॿियो बयानु ॾिनो पाकिस्तान जी हिमायत में, त अमेरिका शायदि न चाहींदो त पाकिस्तान ऐं ईरान विच में वरी को ठाह थिए या वेझराइप वधे। ॾिसो मेहताब, जीअं मूं सवेर बि इहा ॻाल्हि कई ऐं कल्ह बि इहा ॻाल्हि कई हुई त इन समूरे मामले जो तालुक़ु किथे न किथे गाज़ा ऐं जेको इन में रेड सी जे अंदरि जेके हुसी बाग़ीन जे तरफ़ां जहाज़नि ते कार्रवायूं थियनि थियूं, उन जो हिकिड़ो कोई न कोई लिंक थी सघे थो, ऐं यकीनी तौर ते जेकॾहिं उहो लिंक थी सघे थो त अमेरिका कॾहिं बि न चाहींदो त ईरान सां पाकिस्तान जा तालुकात बहितर रहनि, या एटलीस्ट पाकिस्तान जेको आहे कंहिं बि तरह सां का जॾहिं इंटरनेशनल को अहिड़ो थिए मामिलो जंहिंमें अमेरिका खे ज़रूरत पए त उन जा इतिहादी जेके बि आहिनि उहे उन्हनि सां विढ़ंदड़ कुवतुनि सां टकराव में अचनि,
त जेकॾहिं पाकिस्तान जा ऑलरेडी ईरान सां एतिरा बहितरीन तालुकात हूंदा त हू यकीनी तौर ते ईरान जे ख़िलाफ़ का बि कार्रवाई न करे सघंदो। तंहिंजे करे हिन जेका नई सूरताल जुड़ंदी हिन में जॾहिं पहिरीं खां ई हिकिड़ी बाहि भरियल हूंदी त उन में जेकॾहिं आलमी क़ुवतूं ईरान जे ख़िलाफ़ कंहिं बि क़िस्म जी अगराई करण जी रिथा रिथिन थियूं त उन में पाकिस्तान खे जेकॾहिं एज़ अ फ्रंट फुट ते खेॾाइण जी कोशिशि कई वई त पोइ शायदि पाकिस्तान उन में ईज़ीली इन्वॉल्व थी सघे। पर जेकॾहिं उन जा मुआहिदा पहिरीं खां बहितर हूंदा न थींदा। इन तरफ़ वरी चाइना जी कोशिशि इहा हूंदी त पाकिस्तान ऐं ईरान कॾहिं बि इन टकराव में न वञनि जो चाइना जी ॿिन्ही पासनि में इन्वेस्टमेंट बल्कि हींअर चाइना जी टिनी मुल्कनि में इन्वेस्टमेंट जेका आहे अफ़गानिस्तान, ईरान ऐं पाकिस्तान में उहा उनजे समूरे इकोनॉमिक जेका इंडस्ट्री आहे उनखे सपोर्ट पई थी करे। त मुंहिंजे ख़्याल में ॿिन्ही जाइ ते इंट्रस्ट इन ई क़िस्म जा आहिनि। चाइना चाहींदो त ईरान ऐं पाकिस्तान जा पाण में तालुकात ख़राब न थियनि ऐं अमेरिका जी हथल इम्कान कोशिशि हूंदी त उहे तालुकात भली बिगाड़ तरफ़ वधनि त आईंदा जे लाइ करे कंहिं बि क़िस्म जो मैसेज ईरान खे ॾेई सघिजे। जी ठीक है। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, थैंक यू सो मच सर। डॉक्टर जमील अहमद खान साहब, थैंक यू सो मच। इदरीस लिगारी साहब, बड़ी मेहरबानी, थैंक यू सो मच। ब्रिगेडियर रिटायर्ड सैयद मोहम्मद खान साहब, आपका भी बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। नाज़रीन, पाकिस्तान ईरान छिकताण जेका आहे उन मामले ते ॻाल्हि ॿोल कई, डिफेंस जो पासो, उन खां पोइ सिफ़ारतकारी ऐं उन खां पोइ वरी ॿियनि पैनलिस्ट जी राय शामिल कईसूं। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे, पैनलिस्ट जो चवणो त कहिड़ी बि रीति शिदत पसंदीअ खे हथी न ॾियणु खपे ऐं डायलॉग करणु खपनि, ॻाल्हियूं करणु खपनि, इन सां ई मसइलनि जो हल कढणु मुमकिन आहे। प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो, ईंदड़ प्रोग्राम ताईं इजाज़त, ॾींदा अलाह निगहबान।